कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचो मुख्य खबरो। घरात आणि देवस्थानात मात्र गणेश उत्सवाक अवकाश दिशी। अनंत कुमार हेगडे आशिल्ले विमान स्टेशनाचेर उतरनासतना 1 तास आकाशात। उच्च किमतीच्या नाताची अवैध तस्करी, 4 लोकांक अटक। होन्नावरा भितर गेरसोप्पा लागीं स्विफ्ट आणि एर्टिगा गाडीची धडक। कोविड थांबचे खातीर सरकारान घरात आणि देवस्थानात मात्र गणेश उत्सव करच्याक सहमती दिला। कोरोना लागून ह्या पटी जिल्ह्या भितर सार्वजनिक स्थळात गणेश उत्सव करच्याक तशेंच विसर्जन मिरवणूक निषेध केला। घरात आणि देवस्थानात मात्र गणेश उत्सव करच्याक सहमती आसा। गणेश उत्सव करत असताना सामाजिक अंतर पाळचे म्हण डिशीन सांगला। देवळात भक्तगण जास्त प्रमाणात येनासतना देवालय काम करचे म्हण डिशीन सांगला। अनंत कुमार हेगडे सहित 49 प्रवासी आशिल्ले इंडिगो विमान स्टेशनाचेर थांबनासतना 1 तासापेक्षा जास्ती वेळ आकाशात फिरते रावले। तेजेन एक आतंक निर्माण जाले। सकाळी बेंगळुरूच्यान येयले विमान 8:55 हुबळी विमानतळाचेर पावूंक जाय आशिल्ले। जाल्यार खराब हवामानामुळे सिग्नल मिळूना आणि तेमी उतरू शकले ना। हुबळी विमानतळार सिग्नल मेळना जाल्यान गोवा किंवा मंगळूर विमानतळाचेर उतरचे म्हण विचार जालो। जाल्यार सिग्नल मेळ निमित्ती सकाळी 10:25 संसद अनंत कुमार हेगडे सहित सर्व प्रवासी सुखरूप सकल उतरले। येल्लापूर तालुक्यात रानात उच्च किमतीची झाडां मारिल्ले 4 जणांक अटक केली। एकट्यालो शोध सुरू आसा। आरोपी खंयच्यान 21 सागवानी रुखा तुकडे आणि सिसम रुखा तुकडे जप्त केले। तशेंच 3 मोटरसायकल आणि 1 पिकअप वाहन जप्त केले। नाताची अंदाज किंमत 3 लाख रुपये आणि गाडीची अंदाज किंमत 5 लाख रुपये असे अधिकारी लोकांना सांगला। होन्नावरा भितर गिरसोपा लागीं स्विफ्ट आणि एर्टिगा गाडीची धडक झाली। ह्या टायमाचेर स्विफ्ट गाडी आशिल्ले गाडीचे दुसरे कडेन होऊन विक्री धंदे हे मुखार आयले। एर्टिगा गाडी होन्नावरच्यान गेरसुप्पा मार्गान वचूं लागिली आणि तशेंच माविन गुंडीच्यान होन्नावरा मार्गान स्विफ्ट गाडी येऊ लागिली। स्विफ्ट गाडीच्या चालकाल्या बेपरवाई लागून दोन्ही गाडयेक अपघात जालो। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राइब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।